गुरु मूरति रामा। पूजा मूलम गुरु पदम हो रामा। मंत्र मूलम गुरु वाक्यो हो रामा। मोक्ष मूलम गुरु कृपा हो रामा। ज्ञान के देवैया माँ सरस्वती ला रामा। मोर बारंबार प्रणाम हे रामा। बुद्धि देवैया गणपति रामा। बारंबार प्रणाम हे रामा। आवा सज्जनों, आप हम सब ए भारत के सपूत अन और ए भारत के धरती में जन्मे हन। मैं निवेदन करहूं छोटे छोटे लइका मन से, आप सब शांति बना करके ए गीत ला, ए धरती वंदना ला आप दोहराए के प्रयास करहू। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम। डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। भारत देश है मेरा राम, वो भारत देश है मेरा राम। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगती है डेरा। ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम। दाई हो और बहिनी हो, बेटी हो, बेटा हो, आप सब बैठे हो, ऐसे लागत है जानो मानो मैं ना पाकिस्तान में आ गाना गात हों। मतलब ए राम सप्तक मंच में चघे हों, मतलब मोरे फर्ज है ए धरती दाई के वंदना करना। निवेदन है आप सबसे, आप सब भी ए गीत ला गाहू। कैसन? ले। ए भारत देश है मेरा राम, ए भारत देश है मेरा राम। ले। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम। जय भारती, जय भारती, जय भारती, जय भारती। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगती है डेरा। ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम। ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम, ये भारत देश है मेरा राम। बोल भारत माता। जय हो। तोला बंदहूं दाई, तोला बंदहूं, तोला बंदहूं मैया, तोला बंदहूं। रामा। भजो रामा भजो रामा सिया राम। रामा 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 भजो ना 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 सिया राम। तोला बंदो दाई, तोला बंदो, तोला बंदो मैया, तोला बंदो। तोला बंदो दाई, तोला बंदो, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। तोला बंदो दाई, तोला बंदो, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। तोला बंदो दाई, तोला बंदो, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। हे, तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम, तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। सत्य देवी सरस्वती माई तोला बंदो, स्वामी तोला बंदो राम। तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो दाई, तोला बंदो राम। स्वर्ग देवी सरस्वती माई तोला बंदो, गौरी के गजानन स्वामी तोला बंदो। तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। जनम के देवैया मैया तोला बंदो ना, बैठ गाई संतिया समाज ल बंदो राम। तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। हे! तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो दाई, तोला बंदो राम। तोला बंदो दाई, तोला बंदो राम, तोला बंदो मैया, तोला बंदो राम। हो, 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 राम। हो, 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 राम। हो, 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 राम। हो, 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 राम। चंदा जाबो नी वो दाई धरती के सेवा बजाबो राम। जाबो नी गा भैया धरती के सेवा बजाबो राम। चंदा जाबो नी वो बहिनी धरती के सेवा बजाबो राम। चंदा जाबो नी गा भैया धरती के सेवा बजाबो राम। खून पसीना ले मान लगा के राम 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 राम। खून पसीना ले मान लगा के धरती मैया ल जाबो राम। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। रामा भज रामा, रामा भज रामा, रामा भज रामा। हो, रामा भज रामा, रामा भज रामा, रामा भज रामा। रामा भज रामा, रामा भज रामा, रामा भज रामा। हो, रामा भज रामा, रामा भज रामा, रामा भज रामा। बइला कुदावत देखो चलत हे, धर के नांगर कुदारी, धर के नांगर कुदारी राम। धर के नांगर कुदारी रे भैया, धर के नांगर कुदारी। ए रामा भजो ना सिया राम, ए रामा भजो ना सिया राम। रामा भजो ना सिया राम, रामा भजो ना सिया राम। रामा भजो ना सिया राम, रामा भजो ना सिया राम। जय भारत। रामधुनी मंडली, ग्राम गढ़गहन के निराबोध लइका मन के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे सिया राम। सादर स्वीकार करहू सिया राम, सादर स्वीकार करहू सिया राम। ए मैया जी ला लानो परघा के मोर रामा, मैया जी ला लानो परघा के राम। मैया जी ला लानो परघा के मोर रामा, मैया जी ला लानो परघा के राम। वो सुन गैया के गोबर मगागे हरिया के गाड़ी पाई हो मोर गाड़ी, हरिया के गाड़ी पाई हो अउ झूलना झुलावत रहिहा ओ, अउ भारती महतारी ला रामा, अउ झूलना झुलावत रहिथो, भारती महतारी ला रामा। झूलना झुलावत रहिथो, भारती महतारी हो राम। झूलना झुलावत रहिथो, भारती महतारी ला राम। भारती महतारी हो रामा, भारती महतारी हो रामा, भारती महतारी हो रामा। या देवी सर्वभूतेषु धरती रूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै श्री राम, नमस्तस्यै नमो नमः। झूलना झुलावत रहिहा। भारती महतारी हो रामा, भारती महतारी हो रामा, भारती महतारी हो रामा। झूलना झुलावत रहिहा, भारती महतारी हो राम। झूलना झुलावत रहिहा, भारती महतारी हो राम। झुलावत रहिथो, भारती महतारी ला राम। झूलना झुलावत रहिथो, भारती महतारी ला राम। झूलना झुलावत रहिहा, भारती महतारी हो राम। झूलना झुलावत रहिहा, भारती महतारी हो राम। गिरजा के बेटा तोहे रखथे, लंबोदर मघराज राम, बीच सभा में आके गजानन, रख देबे तैं मोर लाज राम। रख देबे तैं मोर लागी राम। जगत के देह स्वामी राम। पहली पूजा तोर होवे, पहली पूजा तोर होवे, आज दर्द खग रतन हो राम। अब प्रथम वंदना तोहे गजानन, अउ चरणों माथ नवावा हो राम। प्रथम वंदना तोहे गजानन, चरणों माथ नवावा हो राम। प्रथम वंदना तोहे गजानन, चरणों माथ नवावा हो राम। भक्ता रे मन सीताराम, सीताराम सियावर राम। आवव श्याम, छत्तीसगढ़ महतारी के पावन भुइयां में विराजमान दाई तेली शक्ति के पावन ए धरती ला सादर प्रणाम करत, संगे संग ए मंच में विराजमान करुणा वात्सल्य के दुलार मोर दाई मन ला, राखी पुन्नी के बाट जोहइया मोर छोटे छोटे बहिनी मन ला, इहाँ के भार ला अपन कंधा में उठाए इहाँ के नौजवान साथी मन ला कोटि कोटि प्रणाम हे, कहे सियाराम। सीताराम, सीताराम। आवव श्री राम, अतका बड़े धर्म मंच की स्थापना करने वाले आदरणीय इहाँ के दानदाता मन ला, मंच के उच्च आसन में विराजमान ब्रह्मा विष्णु महेश, दूध ला दूध अउ पानी ला पानी करने वाले आदरणीय विद्वत जन, आप सबके पावन चरण में प्रणाम हे, कथन सियाराम। गुत्तुर गुत्तुर बोली के बोलने वाले आदरणीय संचालक बड़े भैया ला सादर प्रणाम हे, सियाराम। आवव श्री राम, अइसन भीषण कलिकाल में आज दाई हो सत्संग करे के आज सुंदर मौका मिले हे। आज नवमी पितर के शुभ पावन अवसर में आप हम सब श्राद्ध देवत हन अपन पितर मन ला, कहे सियाराम। हरि अनंत हरि कथा अनंता। दाई हो कथा अनंत हे, अलवा जलवा अपन मुखारबिंद से सुनाय के प्रयास करबो, कहे सियाराम। सज्जनों, शेष शारदा महेश घलो मान, अब पारी कोनो नहीं पावे हो राम। मैं अड़हा का गाहूँ वो दाई, काला मैं गा के सुनाहूँ कथों सियाराम। आवा, आप सबके आशीर्वाद लगे रही, निश्चित आप सब ला राम कथा में जोड़े के प्रयास करबो सियाराम। अभी जतका बेर के आए हन तुंहर गांव में लइका मन दौड़ दौड़ के गाड़ी कर जाथे, अब कइसे नाराज होके वापस आथे। एक झन लइका ल पूछेंव, कस बाबू, बने दौड़त दौड़त आथस जी, अउ गाड़ी झांकथस अउ वापस जाथस नाराज होके, त काबर के? ओ लइका का कथे, तुंहर में राक्षस नहीं हे कहे सियाराम। अबे आगू में बइठे ना, एमन बेंदरा के पूछी ल खिंचइया चे। एमन अभी आव नहीं, नहीं, नहीं कहा। पसंद नहीं हो तुमन, अइसे कि शुरू ले संकेत देवत हे कहे सियाराम। बहिनी हो, महूं देख लाथों झांकी, लेकिन मोर ओतन ले नहीं आय सियाराम। हाँ, अभी दुर्गा बनही। ए नोनी दुर्गा ए, एक कंकाली नहीं सियाराम। अब ये दू झन छेव छेव हाबे ना, ये दोनों झन राक्षस हे कहे सियाराम। बीच वाला समझ गे हो, बिचारा ला खाए पिए नहीं मिलत, ये बघवा हे कहे सियाराम। आवा सियाराम, आप सब ला राम कथा में सराबोर करे के अथक प्रयास रही, निवेदन यही रही, आप सब बने शांति बना करके बैठू तब कहे सियाराम। आवा दाई भगवान शंकर हे माता पार्वती ला राम कथा सुनावत हे सियाराम। आज वो कैलाश पर्वत पे बैठ के भगवान भोलेनाथ माता पार्वती ला कहाथे कहे सियाराम। अरे का बात हे वो पार्वती, जल्दी मोला बताना। अरे नारी पुरुष तो हवन बही, अउ थोरको झन ला जाना कहे सियाराम। अउ जोड़ी बना के भगवान हा, अउ दुखी अउ सुख ला बांटे करवा। अब तोरे मन के बात ला भवानी, अब मोरेच कर कही डर कहे सियाराम। दाई पार्वती सुंदर बइठे कइसा रहय, दोनों हाथ ला जोड़े रहय। अउ तुम्हरे मन सही बने पालकी ल घलो मोड़े रहय। अउ जे मन पालकी नी मोड़े, ओते मन पालकी मोड़ के बइठे रहे। माता पार्वती हे ते भगवान भोलेनाथ ला जाके कथे, नाथ, ए सुना देते भोला, तुलसी बानी राम कहानी, मोला नीक लागे राम। ए सुना देते भोला, अउ तुलसी बानी राम कहानी, मोला नीक लागे राम। बड़ सुंदर हे राम कहानी राम, बड़ सुंदर हे राम कहानी, मोला नीक लागे राम। सुना देते भोला तुलसी बानी राम कहानी, मोला नीक लागे राम। सुना देते भोला तुलसी बानी राम कहानी, मोला नीक लागे राम। भगवान शंकर ला माता पार्वती हे तेन सुंदर कथा सुनावत हे सियाराम। पूछे रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावन गंगा। किहिस सियाराम। राम धन्य धन्य गिरिराज कुमारी, हो रामा सिया रामा। राम तुम समान को नहीं उपकारी, रामा सिया राम। माता पार्वती जगत के कल्याण करे बर राम कथा पूछत हे, आवव, जेन कथा के चर्चा करे बर जात हों, ओ कथा के नाम हे शिव श्रृंगार। कहे सियाराम। अउ शिव श्रृंगार इही कथा ला किहिस कल्याण गाथा। सज्जनों, आज आप हम सबके जिंदगी बर कल्याण गाथा के चर्चा होना अति आवश्यक हे। शिव काला कथे, त शिव कल्याण ला कथे, अउ श्रृंगार काला किहिस, त पहिनावा ला श्रृंगार करथे। जीव जब श्रृंगार करथे ना, त ये दुनिया ला देखाय बर करथे। कहे सियाराम। अउ जब शिव श्रृंगार करथे बहिनी, त लोगन मन ला सिखाय बर करथे सियाराम। आप हम सब जीव बन के आय हन बहिनी, लेकिन आप हम सब ला कइसने पहिनना हे, ये मालूम नहीं हे। आवा, एक छोट झांकी आप सबके बीच में। कहे सियाराम। सीताराम, सीताराम। आवा, जीव ला समझन, जीव काला कथे। ए दुनिया में जतना प्राणी जन्म लेके आए हे, वो जीव हे। आवा, ए मंच में एक ठन जीव ला बलावत हन। कहे सियाराम। सीताराम, सीताराम। ए जीव हे बहिनी, ए काय ए? अभी बताहूं लइका हो, एमन लड़ई होथे। ए जीव हे, अउ तुमन कोन हो? तहू मन जीव हो। कहे सियाराम। सीताराम, सीताराम। ए जीव श्रृंगार करे हे, ए दुनिया वाला मन ला देखाय बर श्रृंगार करे हे दाई। अउ भगवान शिव श्रृंगार करथे त दुनिया वाला मन ला सिखाय बर। कहे सियाराम। सीताराम, सीताराम। हमन बढ़िया श्रृंगार करे हन कि शंकर बढ़िया श्रृंगार करे हे? आवव, हमर श्रृंगार ला देख के दुनिया वाला मन कनो बहिनी के अपहरण करत हे, त कनो बहिनी के मर्डर करत हे, त कनो बहिनी ला जिंदा जलाय जात हे, कनो बहिनी ला फांसी में चघाय जात हे। लेकिन जे दिन भगवान शिव के श्रृंगार ला अपन जीवन में अमल करबो, आज वो दिन आप हम सब हे तौन कल्याण के मार्ग में जाबो। कहे सियाराम। सीताराम, सीताराम। ए मोर कथा के मूल भाव हे। आवा, भगवान शंकर माता पार्वती ला सुंदर ही कथा ला बतावत हे। कहे सियाराम। सीताराम, सीताराम। एक एक समय के दाई, अगुवन कथे राम। अउ जौन समय के बहिनी, अउ बात गरावे राम। अउ जो एही समय के दे बेरा ला। राम भजो ना सिया राम, राम भजो ना सिया। भगवान शंकर माता पार्वती ला कथे, पार्वती, सुरता कर ओ दिन ला, जे दिन ते नावा नावा मोर घर में आय रहे पार्वती, ओ बात ला ते सुरता कर कहिके कहाथे, कहे सियाराम। सुरता कर ले भवानी, ते उही दिन ला राम। नावा नावा मोर घर मा ते आय रहे राम। नावा नावा मोर घर मा ते आय रहे, कहे सियाराम। दाई मन नावा नावा नेवन्नीन आथे वो, त काला धर के आथे? तुमन कहू संदूक पेटी न, लेकिन नहीं बहिनी, अध्यात्म जगत में जाबो त बहिनी मन जब नावा नावा आथे ना, मांग के लाली ला धर के लाथे, कहे सियाराम। ए मांग के लाली काय? ए मांग के लाली दोनों कुल के निशानी हे बहिनी। ए लाली हा दोनों कुल ला सम्मान करथे, ओकरे सेती एला बीच में भरथे। आधा मइके के सम्मान और आधा ससुरार के सम्मान, कहे सियाराम। बहिनी मन नावा नावा आथे ते मन बिछिया पहिरे रथे अंगरी में ना। ए बिछिया काय वो? दाई ददा मन कथे, बेटी, जा ते सास ससुर के घर में जावत हस हीरा, एक आध कन कोनो तोला खोटा खरा कहि दिही, ओला ते अपन पाँव के अंगरी में दबा के रख लेबे बिछिया बात ला। अइसे कहिके बिछिया ला पहिराथे सियाराम। अउ का पहिरथे मोर बहिनी मन? छाटी। पहिली मइके के सहेली सखी मन संग में बने छट के रथन। दाई ददा मन कथे, जा बेटी, ससुरार में जाबे, ओ पड़ोसी संग में बने छट के रबे, ओ ननद संग में बने सट के रबे, ओ तोर देवर संग में बने बढ़िया गोठियाबे। एकर पाय के साथ भेजाथे से। अइसने 16 सिंगार के कीमत ला बहिनी मन मइके ले ससुरार में धर के लाथे, कहे सियाराम। भगवान शंकर हे तौन माता पार्वती सुरता करइस त अउ का कथे? अउ सुरता करना वो, आज तउ का होई? त माता पार्वती नावा नावा अइस, ओतकी बेर झोला झंखा ला मड़इस, अउ भगवान शंकर सन में दाई मनमाने कछोरा भीड़ के झगरा होवत हे, कहे सियाराम। दाई मन का कहत हे समझत हो? पार्वती ला पसंद नहीं अइसे शंकर भगवान, तेकर सेती मनमाने झगरा करत हे, कहत हे सियाराम। हाँ? वइसन बात नहीं हे बहिनी। माता पार्वती कोन हे सियाराम? आदि शक्ति जेहि जग उपजाया, सो अवतरी मोर यहाँ माया। दाई मन नानिक लइका ला जब रेंगे बर सिखाथे ना, त दाई मन ओकर हाथ ला धर के उल्टा रेंगथे, "आ बेटा, आ, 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 आ," अइसे कहिके रेंगाथे, कहे सियाराम। का ओ दाई ला रेंगे नइ आत होही? नहीं, ओ लइका ला रेंगे नइ आथे, सिखावत हे। दाई मन लइका के टोंटा में अंगरी डारथे न, उहाँ बे। एक झन बगल में भइया बइठे रहिथे, कथे, "कस वो, मार डारबे लइका के टोंटा में अंगरी डार डारे हस, लइका सांस नइ लेथे।" का वो दाई मन लइका ल मारे बर डारथे? नइ डारे ना। लइका के आज गला के खराश ला निकाले बर डारथे। वइसने माता पार्वती भगवान शंकर सन में झगरा होथे ना, ए जगत के कल्याण करे बर होथे बहिनी। आवा, भगवान मन के झगरा में भी संदेश हे। ए संदेश ला आप हम सब अपन बीच में रखे के प्रयास करन सियाराम। माता पार्वती हे तेन झगड़ा होथे भगवान संग में, उंगली ला देखा देखा के लड़त हे। आवा, ए कथा ला इही कर माढ़े रहन दे सियाराम। पहिली जाने के प्रयास करन कि माता पार्वती हे काबर झगड़ा होवत हे कहे सियाराम। अउ कइसन जगत के कल्याण करे बर झगड़ा होत हे तेला पहिली जानन कहे सियाराम। भगवान शंकर के बराती में 33 कोटि देवता मन सब जावत हे। भगवान शंकर बइला म चघ के दूल्हा बन के जावत हे सियाराम। चले जाबे भोला त चले जाबे राम, चले जाबे भोला त चले जाबे राम। चले जाबे भोला त चले जाबे राम, चले जाबे भोला त चले जाबे राम। बइला सवारी म राम, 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 भोला त चले जाबे राम, बइला सवारी म राम, भोला त चले जाबे राम। भगवान शंकर के बरतिया म कोन कोन गे हे? भगवान ब्रह्मदेव, भगवान विष्णु अउ 33 कोटि देवता मन गे हे सियाराम। आज जतना बरतिया हे सब वापस आथे त उंकर गोसइन मन ह अपन अपन पति देवता के इंतजार करत हावे कथेन सियाराम। माता लक्ष्मी हे भगवान विष्णु, भगवान विष्णु ला माता लक्ष्मी हे तौन देखिस। आज माता लक्ष्मी हे तौन निवेदन करके कहत हे कहे सियाराम। भगवान शंकर के बराती में तुमन गे रहे ना। भगवान शंकर के बराती में तुमन गे रहे हो। बता का का होइस तेला कहे सियाराम। सीताराम सियाराम। अब भजकारे मन सीताराम। सीताराम सियाराम। दाई मन के तीन प्रश्न। भैया मन बरतिया जाथे ना। Check, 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 check. Ram, Ram. Hello. Hello. भजकारे मन सीताराम। सीताराम सियाराम। भैया मन बरतिया जाथे ना, त दाई मन तीन ठन प्रश्न पूछथे। आज भी मोर तेलिन शक्ति के दाई मन पूछत होही सियाराम। पहला, ए बता गोलू के पापा, बरतिया गे रहे टिकावन कतक परिस कहे सियाराम। सीताराम सियाराम। तुमन पूछथो तेला बता। दूसरा प्रश्न, ए बताओ, उहां साग भाजी बने मिठाइस कि नहीं मिठाइस? अउ तीसरा, ए बता गोलू के पापा, दुल्हिन अउ दुल्हा जोड़ी बने हावे त नहीं हे? अइसे कहि पूछथे कहे सियाराम। माता लक्ष्मी मैया हे तौन इही बात ला भगवान विष्णु ला पूछत हे। माता लक्ष्मी मैया हे तेन कहाथे कहे सियाराम। प्रभु, अरे बराती बन के गे रहे, बताओ उहां के हाल चाल ला, कइसन रहिस माहौल हा? भगवान विष्णु कथे, लक्ष्मी, आज तक ले दुनिया में जतना दूल्हा देखे हों, लेकिन भगवान शंकर सही दूल्हा देखबे नइ करे हों, कहे सियाराम। माता लक्ष्मी मईलोगन बुद्धि वो नइ समझ पाइस बात ला। माता लक्ष्मी का कथे, भाई, ये दुनिया में जतना दूल्हा तेकर से हट के हे, मतलब एकदम जोरदार हे ना? भगवान विष्णु कथे, हाँ, ए संसार के जतना पुरुष हे, जतना दूल्हा हे रे, सबला एक डहर रख दे, अउ भगवान शंकर ला एक डहर बइठारबे त भगवान शंकर पहला आही कहे, सियाराम। सीताराम सावराम। माता लक्ष्मी कथे, तोर ले घलो जादा सुंदर हे वो। अरे, मोर बात करथस, ओकर एड़ी धोवन में नइ हंव मैं। माता लक्ष्मी पुचपुची आगे ओतकी बेर। अई पुरुष जाति में भगवान शंकर ला पहला हे कथे दाई। अब मोरो चेहरा बने सुंदर दिखत हावो, नारी में मोर चेहरा आही तइसे लागथे कहे सियाराम। सीताराम सावराम। कस प्रभु, पुरुष में भगवान शंकर ला सुंदर हे कहत हो, त नारी में कोन सुंदर हे तेला बता कहे सियाराम। सीताराम सावराम। भगवान विष्णु हे, अंगरी ला ऊपर तन कर दिस अउ कथे, लक्ष्मी, ए संसार में नारी में सबले ज्यादा सुंदर हावे तो केवल एक नारी हावे कि ऊपर तन टांगत हे कहे सियाराम। सीताराम सावराम। माता लक्ष्मी कथे, ऊपर तन टांगत हस तेला मोर डहर नइ करस, तोला दिखथे त नइ दिखे? अतिक सुंदर दिखत हंव देखा। मोर ले सुंदर कोन हे, अतिक बड़े दुनिया मा राम। जान ले पहचान ले वो, मोला ते बने बता दे कहे सियाराम। सीताराम सावराम। भगवान विष्णु कथे, ना, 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 ए संसार में केवल एक नारी सबसे ज्यादा सुंदर हे। अब को ओकर नाम माता पार्वती कहि दिस कहे सियाराम। सीताराम सावराम। अपन गोसइन कर ते दूसरा गोसइन ला बढ़िया कबे नहीं, ओकर दिमाग चढ़ जही कहे सियाराम। सीताराम सावराम। माता लक्ष्मी कथे, माता पार्वती अतक सुंदर हे, अरे जरा हमला भी बताओ, ओकर विशेषता का हे तेला कहे सियाराम। सीताराम सावराम। भगवान विष्णु कथे, नैन कजरा ले हे रामा, ओती हे रसीले हे रामा, गाल हे गुलाबी हो रामा, चाल मत वाले। नैन कजरा रे हे रामा, ओती हे रसीले हो रामा, गाल हे गुलाबी हो रामा, चाल मत वाली हो रामा। जे नारी के नैन कजराले हे, ओठ रसीले हे, गाल गुलाबी हे अउ चाल मतवाली हे। बता, अइसन नारी ले सुंदर अउ कोन नारी हे कहे सियाराम। सीताराम सावराम। माता लक्ष्मी कथे, स्वामी, जब तक अपन आँखी में नहीं देखूं, तब तक मैं मानों नहीं कहे सियाराम। सीताराम सावराम। वही समय में गा लक्ष्मी हा रामा, कइसे कैलाश जावन लागे रे। माता लक्ष्मी कैलाश में जाथे सियाराम, कैलाश में जात रहय ओतकी बेर भगवान शंकर बइला म चढ़ के आवत रहय वो। माता लक्ष्मी भगवान शंकर ला देख डरिस, अई, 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 कोन ए? जे न तो कपड़ा लत्ता पहिने हे दाई, न एकर अंग भर में कोई स्वारथ नहीं हे, मुख में स्वारथ नहीं हे, मुड़ी में जटा लगाए हे अउ गला में गउहा सांप हे, तेन हा मार फोस फोस मारत हे कहे सियाराम। सीताराम सावराम। हाँ, समझ गे हों। ए भगवान शंकर के बइला चरवाहा हे तइसे लागथे। माता लक्ष्मी सोचत हे कहे सियाराम। सीताराम सावराम। माता लक्ष्मी फेर कथे, अई, ए कहाँ भगवान शंकर के बइला चरवाहा हो सकथे? ए खुद भगवान शंकर ए तइसे लागथे, अइसे कि माता लक्ष्मी कहाथे कहे सियाराम। हमर घर विष्णु इही ला पहला ला विश्व में कोई पुरुष नहीं है कहि कहत रहिसे इही ला। अउ देखथंव त मोला लेड़गा बरोबर लागथे कहे सियाराम। अरे जेकर पति लेड़गा हे, ओकर पत्नी कइसने होही बहिनी? लेड़गीच होही कहे सियाराम। चलो, अब मैं ए कैलाश में आगे हों तो पार्वती के दर्शन करके चल देथों कहे सियाराम। माता पार्वती के आज कैलाश में माता लक्ष्मी हे तेन जावत हे। आवव, ए नोनी हो, तुंहर मन के मनोकामना पूरा करत हन, झांकी देखलाबो कहे सियाराम। आवव सियाराम। ए नोनी हरे तेन हा पार्वती ए सियाराम। अउ ए हा कोन ए वो? ए लक्ष्मी ए कहे सियाराम। ए लक्ष्मी कहाथे, ए संसार में पार्वती सबले ज्यादा सुंदर हे कहिके एकर पति एला बताए हे कहे सियाराम। ए अभी तक देखे नहीं हे एला, अभी आथे देखे बर। ओकर पहिली तुमन ला पूछूं मैं, माता पार्वती सुंदर हे कि लक्ष्मी सुंदर हे? जोर से बताहू, कोन सुंदर हे? बने जोर से। ले, इहाँ के लइका मन निर्णय घलो कर डारिस कहे सियाराम। पार्वती ज्यादा सुंदर हे ना, त लक्ष्मी ल वापस भेज देव। माता लक्ष्मी हे तेन, माता पार्वती हे तेन ला देखे बर आए हे दाई। आज माता लक्ष्मी हे तेन जोर से चिल्लावत हे कहे सियाराम। माता लक्ष्मी कथे, ए पार्वती, ए बहिनी, अई सुनत हस या? आज सुने हों तोर शादी होइस हे कहिके बहिनी, मैं तोर से मिले बर आए हों। ए बता, अब कइसे सुन्ना सुन्ना लागथे तुंहर घर घला? अई, तुंहर घर भाटो नहीं हे का? अरे तुंहर घर जीजा हे या। माता लक्ष्मी हे तेन माता पार्वती के चेहरा ला देखिस ना, आज माता लक्ष्मी हे तेन ह नाराज होवत हे कहे सियाराम। बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, मोहन नारी नारी के रूपा, अब परनगारी यह रीति अनूपा कहे सियाराम। माता लक्ष्मी कथे, ए पार्वती के चेहरा वास्तविक में अब्बड़ बरत हे दाई, कैलाश में दिया जलाय नइ लागे कहे सियाराम। लेकिन देखथों, ऊपर ह बरेच ले कहीं नहीं होय, ए अंदर में का मटेरियल भरा हे कहे सियाराम। ए कथे, ए वो बहिनी पार्वती हो राम, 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 ए वो बहिनी पार्वती हो राम। माता लक्ष्मी कथे बहिनी, अरे तुंहर घर ओ बइला चरवाहा नइ दिखत हे। अरे तोर पति या जे बइला चराथे ते ह। माता पार्वती समझ गे, वा रे लक्ष्मी, ते आज मोला ताना मारत हस। मोर पति ला कोनो कर देखे होबे, बइला चघ के जावत। आज ओकरे पाके मोला, मोर पति ला बइला चरवाहा कहत हस कहे सियाराम। त दाई हो, माता पार्वती हे ते गुणी हे, बुद्धिमती हे, ए जगत के माता हे सियाराम। माता पार्वती कथे, ए दुनिया में हर नारी के दो दो पति हवे सियाराम। हाँ, ए बइठे हो ना दाई हो, ए सेंदूर वाली दाई मन बइठे, सबके दो पति हे। अउ ये आगू में बइठे इकर मन के एक झन पति कहे सियाराम। सीताराम, सीताराम। मैं बतात हँव ना, कइसे पहला पति गोलू के पापा, जेकर संग में दाई मन सात भांवर गुजरथे, उही पहला पति कहे सियाराम। सीताराम, सीताराम। अउ दूसरा पति, तुंहर गांव में गणपति मारथे नहीं? मारथे। आधा ल बताहू, ग न प ति। गन, जोर से, गन, उही तुंहर पति ये कहे सियाराम। सीताराम, सीताराम। माता पार्वती कथे, माता लक्ष्मी ल कहाथे कहे सियाराम। सीताराम, सीताराम। ए बहिनी लक्ष्मी, अई सुनत हस बहिनी, ते का कहे, तोर पति कहाँ गे हे कि पूछे ना, मोर बइला चरवाहा ला, तब बतात हँव सुन। अउ सुन तो बहिनी सुन तो रा, अउ सुन तो बहिनी सुन तो रा। अब कदली बन में बइला के चरवइहा रा, अब कदली बन में बइला के चरवइहा रा। ए बहिनी, मोर पति ना कदली बन में बइला चराय ल गे, कदली बन में। आवव, अब पढ़इया लइका मन के पेपर चलत अभी, चलत ना, तिमाही पेपर चलत। ओ पेपर काली दियाहू ते यहू आही, ए ऑप्शन ला सोच ले रहो। ए बताओ बहिनी हो, कदली बन में बइला चराने वाले कौन? ऑप्शन पहला, पहला भगवान शंकर, दूसरा भगवान विष्णु अउ तीसरा भगवान कृष्ण। राइट मारो, राइट मारो, जोर से। काफी समझदार हे आपके गांव के लइका मन से। भगवान कन्हैया कदली बन में बइला चराय ल गे हे कहे सियाराम। भगवान कन्हैया के पूर्व अवतार भगवान विष्णु, जेकर पत्नी के नाम हे लक्ष्मी। एकर सामने ए हा एकर पति ला अपन पति कहि कहाथे कहे सियाराम। त एकर थोथना कइसे रिहिस होही? आधा मार खा गे कहे सियाराम। आवव, अब माता लक्ष्मी कथे, एक प्रश्न अउ बाँचे हे, एकर बाद एकर समाधान होही कहे सियाराम। वही समय में गा लक्ष्मी हो रामा, आ माता भवानी कर जावा हो रामा। ए सियाराम, माता लक्ष्मी फेर जाथे कथे, ए बहिनी पार्वती, अई, अतका बेर ले मोर समझ नइ आइस बहिनी। अई तोर पति सांप पकड़इया कहाँ गे हे? सांप पकड़े ल गे हे का? माता पार्वती ला कहाथे कहे सियाराम। देखो बहिनी, ए नावा नावा आ हे आजे। एक बार बइला चरवाहा किहिस एकर पति ला, अब सांप पकड़इया कहाथे एकर पति ला, त एकर दिमाग ह कइसे लागही कहे सियाराम। माता लक्ष्मी के बात ला सुन के माता पार्वती तेन कहाथे कहे सियाराम। अउ सुन तो, सुन तो सखी मोरे, अउ कहे लाला राम मोरे, अउ कहे लाला राम। काली दहा म हे सांप के, अउ पकड़इया ह राम, गोसइया ह राम। ए सखी, सुन, मोर पति ला पूछे ना, मोर पति हा काली दहा में जाके काली दह में जाके काली नाग नथैया हो रामा, बंसी हो, अब बंसी हो। आवा पढ़इया लइका मन तैयार से। ओ काली दहा में नाग ला नाथे बर कोन गिस? पहला भगवान शंकर, दूसरा भगवान विष्णु, तीसरा भगवान कृष्ण। राइट मारो कहे सियाराम। कोन गिस? जोर से। एमे फेल हो गयो कहे सियाराम। भगवान कृष्ण हे तो काली दहा में ओ सांप ला नाथे हे कहे सियाराम। माता लक्ष्मी ये प्रश्न सुनिस दाई, थोथना ला उतार के वापस चल दिस कहे सियाराम। अउ तोर बंसी म जादू लगे हे राम, तोर बंसी म जादू लगे हे राम। बंसी म जादू लगे हे राम, तोर बंसी म जादू लगे हे राम। माता पार्वती सोचत हे दाई, आज ए घर में आए हों मैं हा, मोर पति ला कोनो कहाथे सांप पकड़इया, कोनो कहाथे बइला चरवइया कहे सियाराम। सीताराम, सीताराम। आज लक्ष्मी आके वइसने कहि दिस, काली बर ब्रह्मानी आई, परन दिन बर इंद्रानी आई, ओकर बाद ये तेलिन शक्ति वाली मन घलो नइ छोड़े आही, वहू मन कहे सियाराम। सीताराम, सीताराम। त मोर पति के मन इंसल्ट करत हे दाई, तेकर ले मोर पति ला आन दे, उही ला सुधारथों कहिके कहाथे कहे सियाराम। सीताराम, सीताराम। सक डारथे दाई मन पति सुधारे ला। अरे पहिली पहिली जब दाई मन लउठी धर के निकले, एक ठन सिसरी धर के, अउ सिसरी ल पारे, अउ 8 बजे, 9 बजे रात की गली में रेंगे, ओ बखत वास्तविक में जेमन पियत खात रही, तहू मन अंदर खुसर जा। एक दिन ओ लउठी धर के जाए, तेकरे घर वाला निकलिस पी खा के। आज के बाद कनो जाबे ना तो लउठी ल टोर दूं, अइसे कहि दिस कहे सियाराम। सीताराम, सीताराम। दाई हो, लेकिन इतिहास गवाही हे, आज नारी मन ए नर ला सुधार सकथे सियाराम। हाँ, आवा माता पार्वती हे ते नर ला सुधारे बर कइसे उपद्रव करत हे। माता पार्वती अपन ए चुंदी मुड़ी ला छरियावत हे, अउ ए आँखी हे तौन ला गोटारन असन सटकावत हे कहे सियाराम। सीताराम, सीताराम। माता पार्वती हे दाई, भगवान शंकर के अगोरा करत हे, ओतकी बेर भगवान शंकर बइला म चघ के दंदन दंदन आवत हे कहे सियाराम। सीताराम, सीताराम। अउ बइला सवारी चले राम, अउ बइला सवारी चले अब राम, ए चले अब राम, ए चले गे अब राम। बइला सवारी चले अब राम, बइला सवारी चले अब राम, ए चले अब राम, ए चले अब राम। भोले बाबा चले अब राम, भोले बाबा चले अब राम, भोले बाबा चले अब राम, भोले बाबा चले अब राम। आज माता पार्वती भगवान शंकर के अगोरा करत रहय। ओतकी बेर भगवान शंकर आइस, माता पार्वती गुस्सा गुस्सा चेहरा देखिस ना, त भगवान शंकर कहाथे, कहे सियाराम। पार्वती, ए पार्वती, अरे अभी गेंव ततका बेर मार मुच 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 करत रहेस वो, अउ अभी अइसे का होगे? ते मती गुस्सा गुस्सा देखत हस, कहे सियाराम। अउ भन भिन भन भिन, अउ भन भिन भन भिन, अउ देखन लागे रामा, अउ देखन लागे रामा, अउ देखन जब लागे रामा। राम सिया रामा, राम सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा, लखन सिया रामा, राम सिया रामा, राम सिया रामा, लखन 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 सिया रामा। माता पार्वती हे तउन ला भगवान शंकर कथे, पार्वती, कोन तोला गारी दिसे, कोन मारिसे ताना, कोन मारिसे ताना, कोन तोला गारी दिसे, कोन तोला गारी दिसे, अउ कोन मारिसे ताना। अउ सुनत हस वो, अउ ये हे पार्वती, तैं मोला बता काबर रिसाए हो राम, तैं मोला बता काबर रिसाए। दाई पार्वती बता दिस, काबर रिसाए तेला बताइस। अरे चंदा सही तोर माथ म चमके, अउ बिच्छू के पहिरे बाला रा, अंग भर तैं हा भभूत रमाए, अउ घेंच म गउहा माला रा। जेला पारा परोसी मन देख ले गिराए, जेला पारा परोसी मन देख देख के, अरे बोली गजब लगाथे रा। अरे का, अरे का कहूँ हो भोले बाबा, मोर जिंवरा दुखाथे राम, मोर जिंवरा दुखाथे राम, मोर जिंवरा दुखाथे राम। भगवान शंकर ला कथे, स्वामी, ए दुनिया में नारी सिर्फ पति के सहारा जिंदा रथे ना। कोनो व्यक्ति तुंहर आलोचना करथे, तुंहर निंदा करथे ना, ए मोला बर्दाश्त नहीं होय, कहे सियाराम। त का के निंदा करथे वो? माता पार्वती कथे, स्वामी, जेन पहिनावा ला तुमन पहिने हो ना, अरे भगवान ब्रह्मा ला देख, कतना सुंदर पहिने हे। भगवान विष्णु ला देख, कतना सुंदर पहिरे हे। ए दुनिया में कोई नारी के पति नहीं होही, जे तोर जइसे कपड़ा पहिनत होही, कहे सियाराम। अरे सबके पति का बढ़िया नहीं दिखस काबर तू सुंदर। अरे सबके पति का बढ़िया नहीं दिखस काबर तू सुंदर। अउ नहीं दिखस काबर तू सुंदर राम, नहीं दिखस काबर तू सुंदर राम। माता पार्वती ला भगवान शंकर कथे, त कइसन सुंदर दिखों? अरे सैलून में जाके राम, ए तोर जटा दिखत ना, एला हिप्पी कटा ले राम। अउ ए तोर बिलवा बिलवा चेहरा हे ना, एमे पाउडर लगा ले राम। तोला देखंव मैं टुकुर टुकुर। आजा रे भोलेनाथ, तोला देखंव। भगवान शंकर कथे अउ आज भी के दाई मन कथे, आज भी मोर दाई मन सबसे सुंदर कोन ला देखना चाहथे? कोन ला वो? कोन ला? अपन अपन गोसैया ला कहे सियाराम। अउ सही बात हे दाई हो, जे नारी के गोसैया हे तौन बढ़िया हे, सदा आचरण करने वाला हे। आज वो नारी हे तेन दाई हो, कोई तकलीफ नहीं पाए कहे सियाराम। माता पार्वती हे तेन कथे, अरे पार्लर में जाके राम। आजकल के पार्वती मन कथे, हाँ, अरे हिप्पी कटा ले रे, तोला देखंव मैं टुकुर टुकुर। आजा रे भोला, तोला देखंव टुकुर टुकुर। आजा रे भोला, तोला देखंव टुकुर टुकुर। आज माता पार्वती हे त एकरे सेती मनमाने लड़त हे। हाँ, भगवान शंकर कहाथे, काबर हेरहूं? ए पहिने तेला काबर हेरहूं? माता पार्वती कथे, हेर, अभी हेर। अब लड़ाई नहीं होही ओतका में। नावा नावा आहे माता पार्वती सियाराम। लेकिन सज्जनों, माता पार्वती मैया हे तो संदेश देना चाहथे दुनिया वाला मन ला, अपन पति ला कइसे संभराना हे, काला पहिनना चाहिए पति हा, अउ पति ही नहीं, ए सृष्टि के जतना जीव हे, ओकर कल्याण के रास्ता ला माता पार्वती बनावत हे सियाराम। माता पार्वती कोन हे? अम्बे कहिथे ओ दाई तोला रामा, जगदम्बे कहिथे हो रामा। अम्बे कहिथे रो, जगदम्बे कहिथे राम। अम्बे कहिथे रो, जगदम्बे कहिथे राम। अम्बे कहिथे रो, जगदम्बे कहिथे राम। धरती के भार उठइया ते, पापी के नाश करइया राम। धरती के भार उठइया ते, पापी के नाश करइया राम। धरती के भार उठइया ते, पापी के नाश करइया राम। धरती के भार उठइया ते, पापी के नाश करइया राम। तोर महिमा भारी रे, तोर महिमा भारी रे। आवव सियाराम, ए दुनिया ला बनाने वाली कोन? माँ, नारी। जे घर में नारी के सम्मान होथे, ओ घर के देवता निवास करथे, कहे सियाराम। दाई हो, एक जवान बेटा ला पूछिस कोनो आदमी, ओ जवान बेटा के शादी हो रहा हे, ओ जवान बेटा ला किहिस, बेटा, ए तोर पत्नी ए, ए लइका हो, ए तोर पत्नी ए अउ ए तोर माँ ए। बता बेटा, ए दोनों में कते ज्यादा सुंदर हे कि पूछिस, कहे सियाराम। त दाई हो, उत्तर का मिलना चाहिए? जवान बेटा उत्तर का दिस होही तेल पूछत हों तुमन ला वो। ओकर पत्नी सुंदर हे किहिस कि ओ माँ सुंदर हे किहिस सियाराम? कोन ज्यादा सुंदर हे? बने जोर से। ए लइका जा तो जवान बेटा मन बोलतिस तब कही सियाराम। आज के मैं जवान साथी मन से निवेदन करना चाहत हूँ, ए संसार में भगवान है, माँ के रूप में है सियाराम, पिता के रूप में है सियाराम। जिंदगी में सबकी आंखी में आंसू आ जाए, लेकिन माता पिता के आंखी में आंसू झन आन दिहू कहे सियाराम। काबर? अरे सतयुग में तेहा सती कहाए राम, शिव शंकर के नारी हो राम। अउ त्रेता में ते सीता बन के आए राम, रावण नाश कर हो राम। द्वापर में द्रौपदी बन के आए, अब पांच पांडवा की नारी कहाए सियाराम। अब बताओ दाई हो, ए कलयुग में का बन के आए होही उही दाई ह, का बन के आए हे? ए कलयुग में का बन के आए हे? बने जोर से बहिनी, ए कलयुग में माँ बन के आए हे। अउ कलयुग में तेहा आए हे राम, सबके महतारी कहाए हे राम। आज उही माता पार्वती हे सियाराम। भगवान शंकर ला सुंदर कल्याण गाथा ला सुंदर पूछत हे सियाराम। नाटक करत हे दाई, लेकिन आप हम सब ला एक संदेश देना चाहत हे, कहे सियाराम। ए तोरे मुड़ी के चंदा मोला भावे नहीं राम, ए तोरे मुड़ी के जटा मोला सुहावे नहीं राम, ए तोरे जटा के गंगा मोला भावे नहीं राम। तीन बात पूछिस, ए भगवान भोलेनाथ, ए माथ में जेन चंद्रमा लगाए हस स्वामी, ए चंद्रमा ला काबर लगाए हस कहे सियाराम। ए दुनिया में काकर पति अपन माथ में चंद्रमा लटकाए होही, अउ ते चंद्रमा ला माथ में अरो ले हस कहे सियाराम। भगवान शंकर बढ़िया किहिस हो पार्वती, अगर अइसन वेशभूषा ला नहीं रखतेंव ना, त तोर अउ मोर शादी नहीं हो पातिस कहे सियाराम। कइसे? ते जब नानिक रहे ना, त तोर दाई ददा के घर में मैं गे रहेंव। ओ समय तोर दाई ददा हे तन तोर हाथ ला बिसरइस हे कहे सियाराम। कोन गे रिहिस हे? नारद जी महाराज। नारद के हाथ में आज पार्वती के हस्तरेखा ला पढ़े गिस सियाराम। त का लिखा रिहिस हे? त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम, अउ तुम सर्वत्र तुम्हारी राम। कहई सुता के दोउ अगुन, मुनिवर हृदय विचारी कहे सियाराम। अउ नारद जी का किहिस, जोगी जति लिया कामे मना, अउ नगन मंगल वेश हो रामा, अउ अस स्वामी कहाँ मिलही हो रामा, अउ पर हस्त असिरेख कहे सियाराम। नारद जी किहिस, पार्वती के होने वाले जो पति हे, जोगी हे, जटिल हे, अउ कामी हे, अइसे के कहि दिस कहे सियाराम। ओ कइसे? अरे तोर कारण बइहा बने, तोर कारण रा, तोर कारण बइहा बने, तोर कारण रा। तोर कारण जोगी बने, तोर कारण रा, तोर कारण बइहा बने, तोर कारण रा। तोर कारण बइहा बने, तोर कारण रा, तोर कारण बइहा बने, तोर कारण रा। तोर कारण जोगी बने, तोर कारण रा, तोर कारण बइहा बने, तोर कारण रा। मोला सुहावे नहीं काम रे, तोर कारण बइहा रामा। मोला सुहावे नहीं काम रा, तोर कारण बइहा रामा। तोर कारण बइहा बने, तोर कारण रा, तोर कारण जोगी बने, तोर कारण रा, तोर कारण बइहा बने, तोर कारण रा। अइसे माता पार्वती हे दाई, आज भगवान शंकर हे तेन ला पूछत हे, कहे सियाराम, ए तोर माथ के चंद्रमा ला निकाल के फेंको प्रभु, मोला नहीं चाहिए। भगवान संदेश देथे, पार्वती, ए मोरे माथ में नहीं हे सियाराम, ए 84 लाख जीव हे, ए 84 लाख जीव में मनुष्य एक अइसे योनि ला प्राप्त करके आए हे, जेन हा कथे भैया मोक्ष के द्वार में खड़े हे, कहे सियाराम। पाई गए परलोक के सवारा। दाई हो, मानव तन केवल ए साधन ला पाए के तरीका ला पा सकथे। कब? जब ओकर मस्तिष्क शांति रही तब। अउ चंद्रमा हे तौन शीतलता के प्रतीक हे सियाराम। जेन आदमी शीतलता में शांति ला पा सकथे, ओकर बर ज्ञान ला पाए बर, ओ राम ला पाए बर कोई तकलीफ नहीं हे, कहे सियाराम। सीताराम सवेरा। भगवान शंकर जपिस काला, जो सुख मिलत हे राम भजन में रा, ओ सुख नाही अमीरी मा रा। मन लागो मोर राम अब फकीरी में, कहे सियाराम। सीताराम सवेरा। अउ जिहां शीतलता हे, आज बहिचे, आज भगवान हे तौन जटा ला विचार किहिस, अउ विचार ला जटा में गुथिस, अउ विचार काय? आप हम सबके विचार एक सूत्र में बंधना। समाज के व्यक्ति मन के विचार एक सूत्र में बंधे हे ना, आज उही जटा में गंगा बहात हे। आज आप मन के गांव में सुंदर गंगा बहात हे सियाराम। अइसने गंगा बहात हे, कहे सियाराम। भगवान शंकर के हाथ में त्रिशूल हे, ये त्रिशूल काय? दैहिक, दैविक, भौतिक तापा, राम काज काहू नहीं व्यापा, कहे सियाराम। दाई हो, भगवान शंकर हे तौन काला पहिने हे? सांप ला। ए सांप काय? एक काल हे, कहे सियाराम। लइका मन काल ला का कथे? पढ़इया लइका मन समय कथे सियाराम, है ना? तो हर व्यक्ति ला एक न एक दिन ये धरती ला छोड़ के जाना हे, कहे सियाराम। ए दे जिंदगी के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ले लेबो दाई, लहर गंगा ले लेबो दाई। मंगनी मा मांगे काया नइ मिले रा मंगनी राम, मंगनी मा मांगे चोला नइ मिले रा मंगनी राम। चोला रे चोला माटी के, राम माटी के चोला, माटी के चोला, गोविंद मिले हे मंगनी मा चोला रे मंगनी मा राम, मंगनी मा मांगे काया नइ मिले रे मंगनी मा राम, मंगनी मा मांगे चोला नइ मिले रे मंगनी मा राम। अइसन ढंग ले दाई भगवान शंकर हे संदेश देथे, पीलावती के संकेत हो चुके हे। आवा, कथा ला विराम करत भगवान शंकर के जतना श्रृंगार हे, आप हम सबके जीवन बर एक कल्याण के गाथा हे सिया राम। भगवान शंकर हे तौन, ए जोन कमर में बागंबर के खाल हे तौन ला वैराग्य के प्रतीक किहिस, अउ त्रिशूल ला दैविक भौतिक तापा किहिस। वइसने प्रकार के भगवान शंकर के श्रृंगार कहे सिया राम। सीताराम सीताराम। भगवान शंकर के श्रृंगार से हमर जीवन के श्रृंगार में अगर ढाले के प्रयास करन, तो निश्चित आप हम सबके जीवन में कल्याण के रास्ता तक के पहुंचे जा सकथे सज्जनों। आवा, कथा विराम करत आप सबसे विदा लेवत कहे सिया राम। सीताराम सीताराम। अउ भक्ता रे मन सीताराम। सीताराम सीताराम। अउ भक्ता रे मन सीताराम। सीताराम सीताराम। दाई हो, आप मन के गांव में आए हों, एक ठन निमंत्रण कार्ड लाए बर भुला गेंव, गाड़ी में रहिसे। काली हमर गांव राम सत्ता माढ़त हे सिया राम। आप सब ला झारा झारा नेवता हे, आप सब गांव वाला मन हमर गांव में पधारहू कहे सिया राम। सीताराम सीताराम। आही तोला सुरता, आही तोला सुरता ये मोर भाई राम, ए लगावत रब मिस कॉल राम। हेलो, अभी संचालक भैया ल मोर नंबर ला दे हों। अउ कोनो सुने के मन करही, ते आबे मोर गाँव दरबार राम। कोनो मन करही, ते आबे मोर गाँव दरबार राम। कोनो सुने के मन करही, ते आबे मोर गाँव दरबार राम। कोनो सुने के मन करही, ते आबे मोर गाँव दरबार राम। आ दया मया राखे रहू दाई हो। अउ आधन तुहरे गावे बेरा मा, अउ कांटा झन गड़े वो दाई हो। तुहर मन के पाबू। दया मया राखे रहिहो, दया मया राखे रहिहो, आए तुहर गावे बेरा। जे दाई मन, जे भैया मन राम कथा सुनथे गाथे, अइसन आयोजन कराने वाले आयोजक समिति के पाँव में कांटा झन गड़े।